जोहार संगवारी हो, आज मैं ह आप मन ल माँ दुर्गा के चमत्कारिक कहानी सुनात हों। अब ये कहानी हरे हमर गांव के शीतला माता के मंदिर में। हमर गांव में एक झन लड़का हे, जे ह बचपन से कोंदा हे, जे बोले नहीं सके और सुन तो सकथे, लेकिन काकरो से ना बात नहीं कर सके, काबर कि वो कोंदा हे बचपन से। और ओकर माँ बाप भी हे, बाप नहीं हे, माँ ह हावे, लेकिन का हे कि ओला ना ओकर घर के मन ह कोंदा हे, नहीं कमाए नहीं, कहीं नहीं, कहिके ना अब्बड़ तपे भूंजे। त का होइस कि एक साल के नवरात्रि बर, कौड़ी कसक नवरात्रि बर इहाँ के सियान मन ह उहाँ रथे मंदर में, त ओ टूरा ह घलक रहय मंदर में ना, त इहाँ के सियान मन ह ओला खिसियाए, "जा ना बे, तोर घर में खाबे पीबे, तेह मंदिर में ओड़ल दे रथस," कहिके। फिर भी बिचारा ह ना मंदिर के पीछू डहान सुत जाए, एहेल जठा के चटई वटई ल या फिर बोरी वोरी ल जठा के सुत जाए, त बाचे खुचे रहय नहीं भात साग, तेला ओ लइका ल दे। त का होइस कि नवरात्रि के अष्टमी के दिन ना हुमन होत रिहिसे उहाँ इंचेक शीतला मैया के मंदिर में। त आरती के टाइम हो गे रिहिसे अउ सब मन के ध्यान नहीं रिहिसे, हुमन करत रिहिसे। त जब आरती के टाइम होइस ना, त ओ टूरा ह नहीं पहली बार उहाँ बोले हे, "आरती, आरती, आरती," कहिके। तिहाँ से ना माता रानी के ओकर कृपा होइसे अउ आज ओह ना अच्छा खासा बात कर सकथे। अउ अभी ना ओ टूरा ह जवान हो गे हे अउ ना काम वाम में भी जाथे, दे मिस्त्री विस्त्री काम में जाके पैसा वैसा घलक कमाथे अउ अपन घर के मन ल घलक देथे। तब ओकर घर के मन ह ओला भाए हे, नहीं ते खाए पिए नहीं देतिस संगवारी हो। त आप मन ल मोर ये वीडियो कैसे लगिस, त प्लीज लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट जरूर करहू। जय माता दी।